મિત્રો સ્વાગત છે તમારો અમારી ચેનલ ગોગાની વાતોમાં। મિત્રો આજના આ વિડીયોમાં અમે તમને એવી વાતો જણાવવા જઈ રહ્યા છીએ કે જે ઉત્તરાયણ પછી કરવાથી આખું વર્ષ સુખ શાંતિ અને સમૃદ્ધિથી ભરેલું રહે છે। મિત્રો શાસ્ત્રોમાં કહેવાયું છે કે ઉત્તરાયણ એ માત્ર એક દિવસ નથી પરંતુ નવા સૂર્યચક્રની શરૂઆત છે। આ દિવસે કરેલા કર્મો અને ત્યારબાદ અપનાવેલી આદતો આખા વર્ષ पर असर करे छे। तो चालो मित्रों जानिए कि उत्तरायण पछी आ कया काम करवा जोईए। नंबर 1 सूर्यदेव ने रोज समरण। मित्रों उत्तरायण पछी दररोज सूर्यदेव ने नमस्कार करो। जो शक्य होय तो तांबाना लोटामांथी जल अर्पण करो। आ करवाथी शरीर में ऊर्जा वधे छे, मन मजबूत बने छे अने आत्मविश्वास जळवाय छे। नंबर 2 दाननु आदत चालू राखो। मित्रों उत्तरायण दिवसे जे नहीं परंतु त्यार पछी नियमित रीते दान करवाथी आदत राखो। अठवाडियामां ओछामां ओछुं एक वखत कोईने अन्न पाणी की मदद आपो। आ आदत आखो वर्ष लक्ष्मीजीनी कृपा जाळवी राखे छे। नंबर 3 खोटा कर्मोथी दूर रहो। मित्रों उत्तरायण पछी खोटुं बोलवुं, छेतरपिंडी, झगड़ो अने ईर्ष्या जेवा दोषोथी दूर रहो। शास्त्रोमां कहेवायुं छे कि उत्तरायणमां करेला पापो तरत परिणाम आपे छे। नंबर 4 वडीलोनो आदर। उत्तरायण पछी घरना वडीलोनो आशीर्वाद लेवुं चालू राखो। तेमनी सेवा करो अने तेमनी वात सांभळो। वडीलोनो आशीर्वाद जीवनमां अदृश्य रक्षा बनी रहे छे। नंबर 5 घरनुं वातावरण शुद्ध राखो। मित्रों दर सवार अने साँजे घरमां दीवो अथवा धूप प्रगटावो। घर स्वच्छ अने हळवुं राखो। आथी नकारात्मक शक्तिओ दूर थाय छे अने शांति रहे छे। नंबर 6 सात्विक जीवन शैली। मित्रों उत्तरायण पछी शक्य तेटलो सात्विक भोजन करो, आळस छोड़ो अने मेहनतनी आदत अपनावो। आ वर्ष दरमियान तमारी प्रगतिनो मार्ग खोले छे। नंबर 7 संकल्प याद राखो। मित्रों उत्तरायणना दिवसे जे संकल्प करी लीधो होय तेने भूलशो नहीं, पण थोड़ी पण मुश्केली आवे तो पण धीरज राखो। भगवान धीरजवाळाने ચોક્કસ ફળ આપે છે। ઉત્તરાયણ પછી જો તમે સત્ય, સેવા, સંયમ, શ્રદ્ધા આ 4 વસ્તુ જીવનમાં અપનાવશો તો આખું વર્ષ સુખ અને સફળ રહેશે। જો તમને આ વિડીયો ગમ્યો હોય તો લાઈક કરો। આવી ધાર્મિક અને ઉપયોગી વાતો માટે ગોગાની વાતો ચેનલને સબસ્ક્રાઇબ કરો। તમારો સમય આપવા બદલ તમારો ખૂબ ખૂબ આભાર।